রকমের বড়া বানিয়েছি। পুঁই শাকের বড়া, চিংড়ি মাছের বড়া, কাঁকড়ার ঘিলা বড়া, মিষ্টি কুমড়া ফুলের বড়া, আর সাথে তো আছে পেঁয়াজ। এইসব খাবারগুলো দেখলে না तड़पाए मुझे तेरी सभी बातें एक बार दीवाने झूठा ही सही प्यार तो कर मैं भूली नहीं हंसी मुलाकातें बेचैन करके मुझको मुझसे यूं ना फेर नजर रूठेगा ना मुझसे मेरे साथिया ये वादा कर तेरे बिना मुश्किल है जीना मेरा मेरे दिल पर जरा जरा बहक। আজ এইটুকুই। সবাই ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন।